जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल नमिता सीजी ब्लॉग में। मैं बढ़िया हूँ, आशा करत हूँ आप मन भी बढ़िया होहू, स्वस्थ होहू अउ मस्त होहू। जो भी वीडियो में नए आए होहू मोर भाई बहनी, ते मन मोर चैनल ला सब्सक्राइब कर लूहू अउ वीडियो पसंद आही त लाइक शेयर भी कर दू संगवारी। आज हनुमान जयंती हरे, त मैं मोर मायके में हूँ संगवारी हो, त यहाँ हनुमान मंदिर में हनुमान के मूर्ति स्थापना करत हवे, त ओकरे पूजा करे बर जाबो। हमर भाभी मन तैयार हो गए हवे, मोरे इंतजार करत हे। त चलो मोर संग आप मन भी पूजा करहू अउ दर्शन करबो। चला अभी जाथन हमन। हनुमान जयंती संगवारी हो आज। ये दे बजरंग बली के दर्शन अउ पूजा करे ल जात हन। मैं, मोर दुनों भाभी अउ मोर माँ अउ साथ में बच्चा मन भी हावे। ओत बरगद के पेड़ दिखत हवे, ओकरे बगल में ही मंदिर ह। अब पहुँच गेन मंदिर के पास, ओ सामने में बजरंग बली विराजमान हे। त चलो संगवारी हो, आप मन भी मोर साथ दर्शन कर लो अउ बजरंग बली महाराज के आशीर्वाद पालो आप मन भी। देखो बजरंग बली के मूर्ति कतना प्यारा हे। इहें के मूर्तिकार बनाए हवे ए मूर्ति ला। अब हमन ह, मैं, मोर भाभी, मोर माँ, सबो झन मिल के आरती करत हन बजरंग बली महाराज के। अब हमन ह बजरंग बली के चरण में चावल, फूल, फल चढ़ात हन। सामने में हवे ते मोर बड़े भाभी हरे, बीच में मोर छोटे भाभी हवे, अउ आखिरी में मैं हव। अउ साथे साथ रामायण भी चलत हवे, बगल में ओकरे आवाज आत हवे। त रामायण होत हे ते जगह ल दिखाहूँ आप मन ला आगे वीडियो में, अउ साथ में रामायण भी सुनाहूँ आप मन ला संगवारी हो। त संगवारी हो, जो भी आप मन के मन में मन्नत होही, तेल बजरंग बली महाराज से मांग लो। अउ मैं ह त यही दुआ करत हूँ कि मोर जतना संगवारी मन ह जो मोर वीडियो ल देखत होही, ते मन ह हमेशा स्वस्थ अउ मस्त रहाय। अब पूजा पाठ पूरा होगे, प्रसाद झोंके ल जाना हे, त चल अब मैं ह प्रसाद झोंके ल जात हूँ। आप मन ला सादर ई मंच ला सौंपे हे श्री हरदेव यादव जी, बहुत बहुत धन्यवाद हे भैया हो। ए साइड होवत हे रामायण ह, त चलो सब झन रामायण के आनंद लेबो। बोल सियावर रामचंद्र की जय। पूजा पाठ करके आ गेन अउ थोड़ा देर रामायण भी सुने हन ओ जगह, रामायण होत हे त। अउ हाँ, एक चीज ला भुला गेंव संगवारी हो, इहाँ पूरा गांव भर के भंडारा भी रखे हवे, हनुमान मूर्ति स्थापना करे हे तेकर नाम से। त आज शाम के खाना पीना उहें हवे, आज हमन जाबो। त आज के वीडियो में बस अतने बस संगवारी हो। मोर वीडियो लाइक करहू, चैनल ला सब्सक्राइब करहू अउ वीडियो में कमेंट करके जरूर बताहू कि वीडियो कैसे लगिस हे। त मिलथन अगले वीडियो में, बाय बाय।